सिंध के अब्दुज़्ज़बा शाइर सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैह के उर्स के हवाले से उन फ़िक्र के हवाले से उन शख्सियत के हवाले से उन अज़मत के हवाले से खैरपुर आर्ट काउंसिल में सचल मुशायरो अदबी कॉन्फ्रेंस जो प्रोग्राम ॾिठो वियो आहे उन सिलसिले में असां है सचल के हवाले से दात दड़ियुनि का रिव्यूज़ कलेक्ट कयूं था जीअं त प्रोग्राम में मां मिज़मान पाण जेको आहियां तंहिंजे करे मां पंहिंजी जेको आहे तख़लीक़ खां शुरूआत कंदुसि त सदाई मंझंदि आहे टाक सचल तुंहिंजे सिंध में आया रहज़न ऐं रोलाक सचल तुंहिंजे सिंध में सदाई मंझंदि आहे टाक सचल तुंहिंजे सिंध में आया रहज़न ऐं रोलाक सचल तुंहिंजे सिंध में उत्तर ओलह खां आयलनि विलारिया उत्तर ओलह खां आयलनि विलारिया थारेलनि जा थाक सचल तुंहिंजे सिंध में जिते पहिरा हुआ दूल्हा दरिया ख़ान जा जिते पहिरा हुआ दूर दरिया ख़ान जा उते मेरी ॾियण वाक सचल तुंहिंजे सिंध में आया रहज़न ऐं रोलाक सचल तुंहिंजे सिंध में ॾिसी धरतीअ ते धण धारियनि जा ॾिसी धरतीअ ते धण धारियनि जा माण्हुनि जा चिकिया चाक सचल तुंहिंजे सिंध में वक़्तु गवाही ॾिजां हिन वेढ़ांद जी वक़्तु गवाही ॾिजां हिन वेढ़ांद जी हिते खादिम बि थींदो खाक सचल तुंहिंजे सिंध में आया रहज़न ऐं रोलाक सचल तुंहिंजे सिंध में सदाई मंझंदि आहे टाक सचल तुंहिंजे सिंध में सूफ़ी साफ़ कयो धोई वर्क वजूद जो तंहिं पोइ थियो जीअरे पसंदि हिरियनि हज़रत सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैह सिंध जो सदाहयात सूफ़ी बुज़ुर्ग शाइर आहे जंहिंजी शाइरी में अमन प्यार मोहब्बत मसावत बराबरी ऐं इंसानियत जो दर समायल आहे त हुते मुख़्तसरन कलाम आहे अमन प्यार मोहब्बत जो आहे पैगाम सचल साईं जो सरासर कलाम अमन प्यार मोहब्बत जो आहे पैगाम सचल साईं जो ही सरासर कलाम दराज़नि जी धरती आहे सोन वरनी दराज़नि जी धरती आहे सोन वरनी मोहब्बत मिले थी जिथे बस मुदाम अमन प्यार मोहब्बत जो आहे पैगाम सचल साईं जो ही सरासर कलाम सुगड़ फनकार आलम अदीब करण आया सकम ख़्याम करण आया सकमा सचल खे सलाम अमन प्यार मोहब्बत जो आहे पैगाम सचल साईं जो ही सरासर कलाम मुफ्ती आलम कया सचल कूड़ा खणी तोड़े आया तरारूं तमाम अमन प्यार मोहब्बत जो आहे पैगाम सचल साईं जो ही सरासर कलाम साईं जे अक़ीदत में शेर आहिनि गज़ल जा सॼो बेलो ई साड़ी जी असांजे मन जी मंसूरी सॼो बेलो ई साड़ी जी असांजे मन जी मंसूरी गज़ब जो नींहुं निभाईंदी असांजे मन जी मंसूरी जुती तुंहिंजी सचल साईं असांजो पेर में पाती जुती तुंहिंजी सचल साईं असांजो पेर में पाती वञे डूंगर लताड़ींदी असांजे मन जी मंसूरी गज़ब जो नींहुं निभाईंदी असांजे मन जी मंसूरी ज़ुबानुनि ते ज़मीरनि ते हणी ताला छॾिया आहिनि ज़ुबानुनि ते ज़मीरनि ते हणी ताला छॾिया आहिनि जो ॼाणूं था टंगाईंदी असांजे मन जी मंसूरी असद खां कूड़ कीने खां असद खां कूड़ कीने खां करे बेज़ार थी हरदम अकेलो ई बणाईंदी असांजे मन जी मंसूरी चवां थो सच त आहियां मां चरियो पागल ऐं नफ़्सियाती चवां थो सच त आहियां मां चरियो पागल ऐं नफ़्सियाती वॾा एज़ाज़ माणींदी असांजे मन जी मंसूरी रुॻो दिलजाए ॾींदो हल ऐं आथत जो वसीलो थी रुॻो दिलजाए ॾींदो हल ऐं आथत जो वसीलो थी सितारा उभता लाहींदी असांजे मन जी मंसूरी गज़ब जो नींहुं निभाईंदी असांजे मन जी मंसूरी सॼो ॾींहुं ई साईं असांजे नैणनि खे नींहं तुंहिंजा जलवा हज़ार ॾिसबा मोहबत ऐं सूंहं वालो सजदा हज़ार ॾिसबा पल रांदि रूंद हाणे पल रांदि रूंद माणे जोभन जवानी वियो पहिरीं सुरी दमुअ में नक्शा हज़ार ॾिसबा धारियनि ते ॾोह कहिड़ो पंहिंजा रहिया न पंहिंजा जग में मुनाफ़िक़त जा चहिरा हज़ार ॾिसबा
इब्ने अली बिलावल मंसूर ऐं सचल आहिनि इब्ने अली बिलावल मंसूर ऐं सचल आहिनि ओ इश्क तोखे बख़्शिया रुतबा हज़ार क़िस्म सावल सुकून ख़ातिर मंज़िल नमाग हिकिड़ो सावल सुकून ख़ातिर मंज़िल नमाग हिकिड़ो जीअरे जहान में थी रस्ता हज़ार क़िस्म नेणनि खे नींहं तुंहिंजा जलवा हज़ार ॾिसबा मोहबत ऐं सूंह सजदा हज़ार क़िस्म सचल हित अटे ते लठियूं थियूं वसन अवाम बेवसे ते लठियूं थियूं वसन कोड़े खान सां को पुॼे ई नथो वीचारे मिठे ते लठियूं थियूं वसन अमीरनि अयाशी वधाए छॾी आशिक सुञे ते लठियूं थियूं वसन सरकारी स्कूल वॾेरनि जूं ओताकूं मास्तर बचे ते लठियूं थियूं वसन सरकारी स्कूल वॾेरनि जूं ओताकूं मास्तर बचे ते लठियूं थियूं वसन बिलो खीर पी वियो कंहिं हुश्कर न कई घर जे कुते ते लठियूं थियूं वसन बिलो खीर पी वियो कंहिं हुश्कर न कई घर जे कुते ते लठियूं थियूं वसन सजण हित लटे ते लठियूं थियूं वसन अवाम बेबसे ते लठियूं थियूं वसन फाइटिया करे खून रूपोश थी विया फाइटिया करे खून रूपोश थी विया चाचे छुटे ते लठियूं थियूं वसन भाइटिया करे खून रूपोश थी विया चाचे छुटे ते लठियूं थियूं वसन ऑफिसर खाई बिब पंहिंजा भरे विया किलारक कचे ते लठियूं थियूं वसन ऑफिसर खाई बिब पंहिंजा भरे विया किलारक कचे ते लठियूं थियूं वसन सचल हित अटे ते लठियूं थियूं वसन अवाम बेबसे ते लठियूं थियूं वसन आख़िर में हिकिड़ो चौसिटो आहे खूहनि मां ॾेढरनि जो आवाज़ आयो दादा साईं ॿुधो खूहनि मां ॾेढरनि जो आवाज़ आयो ही छा था कयो पिया उथो हुल मचायो खूहनि मां ॾेढरनि जो आवाज़ आयो ही छा था कयो पिया उथो हुल मचायो पाणी सवा को जिया पो न आहे ख़ुदा जो कसम अथव सिंधुअ खे बचायो सची सूंहं सारी दराज़नि जी धरती सची सूंहं सारी दराज़नि जी धरती अमुन प्यार वारी दराज़नि जी धरती ख़ुदा जंहिंजो जग में वॾो नाव कयो आहे ॿुधार साईं ख़ुदा जंहिंजो जग में वॾो नाव कयो आहे सा आहे न्यारी दराज़नि जी धरती वया कई कूंदर हिते सिर झुकाए वया कई कूंदर हिते सिर झुकाए पहिरीं यार प्यारी दराज़नि जी धरती ऐं सदियुनि खां अन हक़ जे नारे सां साईं उमिरि गुज़ारी दराज़नि जी धरती हक़ीक़त सदाकत सचाई इनायत सचल जी सुहारी दराज़नि जी धरती ऐं ख़याली गुमानी न सचपच असांजी ख़याली गुमानी न सचपच असांजी पकी तोसां यारी दराज़नि जी धरती अक़ीदत जा गुलड़ा थो रखे हर को मन नाहे कंहिं लाइ धारी दराज़नि जी धरती ऐं आख़िरी हुयो मक़्तत हसन अकथी कई भिटाई हुई जेका शमा साई ॿारी दराज़नि जी धरती सची सूंहं सारी दराज़नि जी धरती अमुन प्यार वारी दराज़नि जी धरती सही